अस्सलाम वालेकुम। मेरा नाम राशिद लतीफ़ है। मैं ज़िला नारोवाल तहसील शकरगढ़ का रहशी हूँ। हमारे गांव का नाम मद्दोगोल है। हमारे गांव में ये ट्रांसप्लांट हैंड्स वाले आए हैं। इन्होंने हमारे यहाँ लोगों को काफ़ी ज़्यादा जो है सहूलतें दी हैं। टेस्ट वगैरह सब लैब टेस्ट सब किए हैं, शुगर टेस्ट किए हैं, यूरिन टेस्ट किए हैं और ब्लड प्रेशर वगैरह जो भी यानी कि टेस्ट हैं वो सब कर रहे हैं और फ्री मेडिसिन दी है इन लोगों ने और बहुत ही अच्छा इंतज़ाम इन लोगों का। ट्रांसफर है ने कैंप लाया दवाइयाँ का, जिससे मुफ्त दवाइयाँ दे रहे हैं तो अच्छी दवाई मिल रही है। और सबसे बड़ी बात यह है कि जो इन लोगों ने किया ना हमारे लोगों के लिए, लेडीज़ के लिए अलहदा सिस्टम है और जेंट्स के लिए अलहदा है। फ्री मैडिसिन लगाई नहीं इन्होंने, देखो ये दवाइयाँ दे रहे हैं सानू लोगों को, बड़ा ही फायदा। तो असीं ट्रांसफर हैंड का शुक्रिया अदा करने हैं। ਅਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਦੁਬਾਰਾ ਵੀ ਸਾਡੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਸ ਇਲਾਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਕੈਂਪ ਲਗਾਇਆ ਜਾਏ और ਸਾਨੂੰ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਹੂਲਤ ਦਿੱਤੀ ਜਾਏ। ਅੱਛਾ, ਤੁਹਾਡੇ ਪਿੰਡ ਸਵੇਰ 10 ਵਜੇ ਦੇ ਬੜੇ ਮਰੀਜ਼ ਚੈੱਕ ਕੀਤੇ ਨੇ ਤੇ ਜਿਹੜਾ ਮਸਲਾ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ ਨਾ ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਵੀ ਮਾਪਿਆਂ ਨੂੰ ਕੋਈ ਦਾਦਾ ਦਾਦੀ ਕਿਸੇ ਨਾ ਕਿਸੇ ਨੇ ਰੋਲਾ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ। ਚੈੱਕ ਚੁੱਕ ਤੱਕ ਕਰਾਉਣੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਸ਼ੂਗਰ ਤੇ ਇਹ ਪੁੱਛੀਏ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਨਹੀਂ ਪੁੱਤਰ ਮੈਨੂੰ ਸ਼ੂਗਰ ਨਹੀਂ ਹੈਗੀ, ਹਾਲਾਂਕਿ ਅਲਾਮਤ ਪੂਰੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ। ਇੱਕ ਹੋਰ ਬੜਾ ਮੁਗਾਲਤ ਹੈ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਵੀ ਇਹ ਬੀਪੀ ਜਦੋਂ ਵਧਿਆ ਹੋਵੇ ਤੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਪਿੰਡ ਦੇ ਡਾਕਟਰ ਕੋਲ ਦਵਾਈ ਲੈ ਕੇ ਖਾ ਲੈਂਦੇ ਨੇ। ਆਹ ਜੇਬ ਥੱਲੇ ਰੱਖ ਲਈ, ਆਹ ਖਾ ਲਈ, ਨਿਗਲ ਲਈ, ਹੁਣ ਮੈਂ ਠੀਕ ਹੁਣ ਨਹੀਂ ਖਾਣੀ। ਇਹ ਕੋਈ ਨਜ਼ਲਾ ਜ਼ੁਕਾਮ ਜਾਂ ਬੁਖਾਰ ਨਹੀਂ ਦਾ, ਜਦੋਂ ਖੰਘ ਆਈ ਤੇ ਜਾ ਕੇ ਸਿਰਪ ਪੀ ਲਿਆ, ਤਾਪ ਚੜਿਆ ਤੇ 2 ਪੈਨਾਡੋਲ ਖਾ ਲੀਆਂ। ਇਹ ਬੀਪੀ ਦੀ ਮੁਸਤਕਲ ਦਵਾਈ ਚੱਲਣੀ ਹੈ। ਇਹਨੂੰ ਜਾਂ ਆਪਾਂ ਘਟਾ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਥੋੜਾ ਕਰਾ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਛੱਡਣੀ ਨਹੀਂ। Subscribe to Transparent Hands YouTube channel.